देखे हमर घर राधा ला? बिहने के स्कूल गे हे बहिनी हो यार, 5 बजे बर जात हे, जाने मोर लइका तिजा ले नइ आहे। भगवान जाने कते करा खेले ला भुला गे, कते करा बइठे ला भुला गे। तहूं मन करे लइका हो त हमर घर राधा ला नइ देखे हो या? नहीं देखे हो त बता दे बेटी हो, तोर दाई अब्बड़ गारी देथे, चल जाबो अइसे कहिके। अरे राधा नइ हे का वो? अरे राधा, ये कहाँ चल दिस, कहाँ बइठे ला भुला गे? ओ टूरी फटाका वो, हमर गाँव गँवई म मेला मड़ई म झन करबे धमाका वो। हमर गाँव गँवई म मेला मड़ई म झन करबे धमाका वो। अरे फटाका वो, हमर गाँव गँवई म मेला मड़ई म झन करबे धमाका वो। हमर गाँव गँवई म मेला मड़ई म झन करबे धमाका वो। हमर गाँव गँवई म मेला मड़ई म झन करबे धमाका वो। हमर गाँव गँवई म मेला मड़ई म झन करबे धमाका वो। मेला देखे, दुनिया भर के लइका मन ला देखथों बहिनी हो, हैं? यहाँ देखो रे, वो गली में खेलत हे, मोर लइका तिजा ले नइ आहे। का कते करा खेले ला भुला गे, कोनो करा बइठे ला भुला गे। मैं कहाँ जाँव, कोला पूछों, कते खोर में जाँव, कते गली में जाँव, तइसे लागथे। अरे राधा नइ हे का वो? अरे राधा, ये कहाँ चल दिस दई? का होगे माँ, का होगे, अब्बड़ चिल्लावत हस? का होगे माँ, का होगे, कइसे कि कथस बेटी, हैं? दुनिया भर के लइका मन ह यहाँ दे स्कूल ले आके खोर गली खेलत हे। तें अति जाने नइ आहस बेटी, त काबर नइ चिल्लाहूँ या? सुनत हस माँ? हाँ। महाप्रसाद कथे चाय पी के जाबे, इसी की तरुके रे। राधा, हाँ, ते माँ। महाप्रसाद कहि कथस बेटी, उही ला घर में आते मोला कथे, "माँ, मैं महाप्रसाद घर जात हों," कहिके तोला प्रेम से भेज देते, मैं काबर खोरे गली में खोजते हूँ राधा। काबर जिद करिस तव? राधा, हाँ, माँ। देख तो बेटी, मरे अउ जिए बर महतारी बेटी हवन। हाँ, अइसनो माँ। करके बनी अउ भूती ले करके मैं तो पढ़ात लिखात हों राधा। हाँ। एक बार तोला नइ देखों बेटी, मोर आत्मा कलप जथे या। राधा, हाँ, माँ। देख तो, ए दे घर के काम में मैं भुलाए रथों, घर के दुनिया भर के काम ल करत रथों, ए दे बसरू ह बंधा के देखत हे बेटी। सुनत हस माँ, ए बसरू ए वो? बसरू ए बेटी, बसरू या, हैं? त रहत भला मैं घर के काम ल करत हों, स्कूल ले आते, एक बोझा पेरा ल ला लेते, तो खेत धान ल मिंजवा हन। सुनत हस माँ? हाँ। अभी ची स्कूल ले आहों, एकदम काम बुता ल बतात हस वो। राधा, हाँ, माँ। ए काम बुता के बात ल कथस बेटी, हैं? ए दे नान नान लइका मन ल देख, स्कूल ले आत होही, त एक बाहरी कोनो करा ल बहारत होही, हैं? एक के पेरा ल लात होही, अउ ते बस में ह का पढ़त हों, कहीं बुता नइ करस बेटी। अति जल बार गस कल चल के बर बिहाव होही, सास ससुराल में जाबे तिहाँ का कही? देख तो कदाई नकटी कहीं चला नइ सीखो होही, का या अइसे करही बेटी? ओसने कथे माँ। कथे बेटी, ओकर से अच्छा मैं कहत हों, एक बोझा पेरा ला लेते, मैं घर के काम ल करत हों, अइसे कहिके कथों या। सुनत हस माँ? हाँ। जाए बर तो चल दूँ पेरा लाए ला, हाँ। पर ना आज एकदम वो काली कुन बासी खात रही हूँ ना, तुम्हारी एकदम कइसे ताकत हे। हाँ, तो बता ना, काला आज बनाहूँ? बढ़िया सन बनाते इसी का। अच्छा, का बनाहूँ तेला ते बता। सुनत हस माँ, चीला रोटी बनाते इसके माँ। चीला रोटी? हाँ, माँ। राधा, ये अब्बड़ दिन होगे बेटी नइ खा हरिया। ते चीला रोटी सुरता करे, ते पेरा ला बेटी जल्दी से एक बोझा, मैं चीला रोटी बना के तोर बर रखे हूँ यार। ले माँ, रखे रहे ना। ले जा। सुनो, सुनो गाँव वाले हो, काली नोनी तिहार मानते जाना, सब काम चालू रही। 0 से 5 साल के लइका ल छोड़ के, ओ पार जतिक डोकरी, ढाकरी, सेरी, कुकरी, सब ला कोलिहा खवाए बर अस्पताल लेके जाना। कइसे तुँहर ध्यान नइ रहे? राहत बस्ती में कई सरकारी योजना निकले होही, हांका पारत हे काक काक के, अतरो सुरता नइ होवय, मुंहात हे। सुनो, अपन ध्यान लगा के, चुकुल हो जाहू। सुनो, सुनो गाँव वाले हो, काली नोनी तिहार मानते जाना, सब काम चालू रही। 0 से 5 साल के लइका ल छोड़ के, ओ पार जतिक डोकरी, ढाकरी, सेरी, कुकरी, सब ला कोलिहा खवाए ढोल अस्पताल लेके जाना। बस! अरे अंधरा कोतवाल। ईमान से, ईमान से मालिक, अब भी पार के, भगवान कसम तुँहर पाँव परत हों। वो परई के मारे गोरसी सलक गे रे। पारे हों ना? अतिक पारत हे त पूरा गोरसी सलक गे। ईमान से बस्ती मन ला पूछ ले। अंधरा गढ़न के। कइसे? सियान मन हांका परवाथे, का करथे, तेकर ठिकाना हवे? त तुमन पारे कहे रहे हो, त इसने पारे हो जी, लिख के कोतवाली ला अरे, बताए रहे हो। पुन्नी तिहार के हांका पार देबे, कोतवाल कथे, नोनी, का नोनी तिहार हे रे? का नोनी तिहार हे? अरे, खेत खार जाना मना हे कि पार पर खेत खार जाना चालू रही। 0 से 5 साल के लइका मन ला स्वास्थ्य केंद्र लेगही रे पोलियो पियाबर, त 80-90 साल के पिया के मारबे रे अंधरा। हम का सोचे, नान नान लइका ल पिया दिही अउ नहीं पचो सकही त गड़बड़ झन हो जाए के हम डोकरी ढाल। अउ फिर के बात हे, अउ पारे लगही। हाँ जी। आधा त हम परई के मारे इसने पतरात हन। कतर कतर पारथस तहूं ह। देखबे त बउर के जेवर ला देख ने, हव पार, हव पार, हव पार, ये हटा पार, वो हटा पार। गलती हो गे दाई हो, माफी दो। सुनो, सुनो गांव वाले हो, काली पुन्नी तिहार मानते जाना, सब काम बंद हे। 0 से 5 साल के लइका ला अस्पताल में पोलियो पियाए बर लेते जाना। बाप रे, करे कोतवाली मरे भूख, गली में किंजरे के बड़ा सुख। चलना चाहिए दादा, मालिक धकावे। मोर खेती खार रुम झुम, मन भौंरा नाचे रुम झुम, उजर के आवे चिरैया रे, उजर के आवे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुम झुम, मन भौंरा नाचे रुम झुम, उजर के आवे चिरैया रे, उजर के आवे मोर भौंरा रे। हरियर हरियर बमरी मा सोन के खिलवा, आगे साथी सोनहा आ जाबे हितवा। हरियर हरियर बमरी मा सोन के खिलवा, आगे साथी सोनहा आ जाबे हितवा। तैं जाबे गंगा पारे, संगे मा पानी लाबे, गुजर के आबे मोर भौंरा रे, गुजर के आबे चिरैया रे। मोर खेती खार रुम झुम, मन भौंरा नाचे रुम झुम, गुजर के आबे मोर भौंरा रे, गुजर के आबे मोर भौंरा रे, गुजर के आबे चिरैया रे, गुजर के आबे मोर भौंरा रे। अरे बाप रे! ओ! अरे दादा रे, इतना जबरदस्त एक्सीडेंट! यहाँ कोई जवानी है? दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर है न मेरा कसूर। तूने सिग्नल देखा न मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रफा दफा, हो गया रफा दफा। दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर है न मेरा कसूर। तूने सिग्नल देखा न मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रफा दफा। एक्सीडेंट हो गया रफा दफा। हमला का करना हे दउआ? ले देखे, का में झपाए, का में नहीं, एकरा कुछ दिखाई घलो नहीं। मैं तो मस्त पेरा जोरत रही हूँ। अरे यार, आज तक मैं खेत दार बाकी कहीं नहीं झपा रे यार। मैं झपा दे का, मैं झपा। बिना भर का होही रे देख के। कैसे तो दिखथे कि नहीं दिखे, हाँ? आँखी काला जबरदस्ती में तुंहर बतात हूँ। हाँ, तो गोटारन असन चश्मा लगा हस का फोकट हे? अरे मैं चश्मा लगाऊं, अगर कुछ भी लगा तो लो, का करना है? हाँ, कभू टूरी नहीं देखे हस ना, तेकर सेती झपाए परे हस। आले जबरदस्ती झपा ले, बड़ा होशियारी मारत हस। अरे हो, चाय क्यों पीते हो, दूध पिलाओ ना। अब ये टूरी टूरा मन झगड़ा होथे, देखइया मन ताली बजाओ ना। अपन के खेत में जाए बर कोन ला जबरदस्ती लगही, बता भला? जबरदस्ती कथस, आले असन हमर खेत में बड़ा होशियारी मारत हस। ए, दुनिया के जम्मो खेत ह तो तोरेच होही। अरे, ए गांव वाले ला पूछ ले, ए जत्ती खेत दिखत ना, ते हमार जाने। सोच विचार के, क्या करिश्मा है कुदरत की, कौन किसके करीब होते हैं। मन नाते रिश्ते जहाँ जिसका नसीब होते हैं। का करना हे बउआ? झन बता, झन बता, ज्यादा बाते बात मत कर, नहीं त कान के नीचे लगा दूँ। ज्यादा होशियारी मारबे ना, हाँ। उठा के कचारहूँ बता। बोला। अरे बाबा हो। अइसन अइसन 56। 56 कथस, आले सब बड़ा होशियारी मारत हस। ओ, तोर संग काय मुँह लगो, गले हम घर जाबो, हमला भूख लागे। अरे यार, वो टूरी यार इतने चल दिस का यार? नहीं तो, अगोरत हे। अरे यार, भगवान कसम, रायपुर में इतना लड़की देखेंव, ओकर जैसे लड़की देखबे नहीं करे हँव। बिल्कुल सही बात। रायपुर में वइसन टाइप के लड़की नहीं हे। वो तो मात्र तुँहर मन के गांव में एक झन हावे, खोल के देख ले वहाँ की नटेर के। वाकई में यार संगवारी, जब वो गारी दिस ना, अइसे लगिस पगला, त मोर दिल में समा गे। तुमन जवान संगवारी मन ल, मैं तुमन ल पूछथों, कोई टूरी मन गारी दिही त अच्छा लगथे? नहीं लगे नहीं, पर ये बेवकूफ टोल देखो ना, रोगहा किरहा कहात हे, अच्छा लगथे का? जा रे जो सुनता झपा। अरे यार, मैं ओकर से बात करूँ तो कैसे करूँ यार? अरे हिम्मत के गोली खा। बाकी एक बार कम से कम ओकर से बात कर ले। जा झपा। अरे ये। का हो गे? अरे ते कौन गांव रथे तेला तो बता। तो काय करबे वो गांव जान के? अरे कम से कम तोर पता ला बता दे रहा तो। हम नहीं बताए। अरे बता ना। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानों ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानों ना। गोरी तोरे नाव बता दे वो, रानी तोरे नाव बता दे वो, गोरी तोरे नाव बता दे वो, रानी तोरे नाव बता दे वो। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानों ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानों ना। गोरी तोरे नाव बता दे वो, गोरी तोरे नाव बता दे वो, तोरे नाव बता दे वो, गोरी तोरे नाव बता दे वो। अरे कम से कम गाँव नहीं बतास, ते कम से कम तोर नाम ला तो बता दे। हम नहीं बताए। अरे बता दे वो, बेरा कुबेरा म काम आथे। सच में नहीं बतास? नहीं बताओं। अरे नाम ला तो एक बार बता दे। नहीं बताओं, क्यों ना? भगवान कसम यार, नाम ला पूछते बताए नहीं यार। एकर चाल चलन ला देखथों ना, भगवान कसम माधुरी दीक्षित जैसे लगथे यार। टूरी ल देखथों महूँ माधुरी दीक्षित बरोबर दिखथे। अबे टूरा ल देखथों तेन म प्रेम चोपड़ा बरोबर। अरे बता ना एक बार। नहीं बताओं, क्यों ना? सच में नहीं बतास? नहीं बताओं। भगवान कसम, ऊपर वाले एकदम फुर्सत से बना हे यार। बिल्कुल सही बात। टूरी ल जब बनाइस तो भगवान एकदम फुर्सत से बनाइस। अउ टूरा ल बनाइस तो लकर धकर में पेरोसी कम हो गे, दर्रा। नहीं बतास? नहीं बताओं। अरे बता ना यार पगली। नहीं बताओं, क्यों ना? वाकई में यार, एला कोन सांचा में गढ़े हे यार? हाँ, ईंटा बना के हम रचे हे। अरे बता ना। नहीं बताओं। भगवान कसम, मोला पूछतिस ते बता देतेंव, गांव के सरकारी गोल्लर हों। सच में नहीं बतास? नहीं बताओं, क्यों ना? अरे एक बार नाम ला तो बता दे। नहीं बताओं तो नहीं बताओं। ए टूरी जनम तोला गढ़े हे, हे ऊपर वाला भगवान। अउ बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटत हे मोर परान। टूरी जनम तोला गढ़े हे ऊपर वाला भगवान। टूरी जनम तोला गढ़े हे ऊपर वाला भगवान। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटत हे परान। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटत हे परान। टूरी जनम तोला गढ़े हे ऊपर वाला भगवान। टूरी भगवान। माँ कसम तोर चेहरा वो, छूटा जावे मोटरा। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटा जावे मोटरा। सच में कहत हों, माँ कसम एक बार नाम ल तो बता दे। बता दे, मोला पूछते ते फट ले जमा दे। वाकई में पगली, तोला जब ले देखेंव ना, हाँ। अइसे लगथे, ते मोर दिल में समा गे तइसे लगथे यार। देख देख के टूरी देख देख के, करथे इशारा मोला फूल फेंक के। देख देख के टूरी देख देख के, करथे इशारा मोला फूल फेंक के। हाँ, देख देख के टूरी देख देख के, करथे इशारा मोला फूल फेंक के। हमला का करना हे दउआ? अरे बता ना एक बार नाम ला। नहीं बतावँव केहेंव ना। अउ कतको दीवाना हो गे हे, हे बुढ़वा अउ जवान। अउ माँ कसम तोर चेहरा वो, छूटा जावे मोटरा। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटा जावे मोटरा। भगवान कसम से, टीवी या मोबाइल देखने से आंख खराब होता है, टीवी या मोबाइल देखने से आंख खराब होता है। ये टूरी टूरा ल देखथों त मेरा दिमाग खराब होता है। सच में नहीं बतास? नहीं बतावँव। वाकई में पगली, तोला जब ले देखेंव ना, हाँ। अइसे लगथे, मोर दिल में समा गे तइसे लगथे यार। अरे एक बार तो नाम ला बता दे। नहीं बतावँव। बता दे ना वो। ये 16 साल के तैं हा रानी, ये दिखथस गोरी जवान। अउ बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटत हवे मोर परान। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटत हवे मोर परान। टूरी जन तोला गढ़े हे, ऊपर वाला भगवान। टूरी जन तोला गढ़े हे, ऊपर वाला भगवान। माँ कसम तोर चेहरा वो, छूटत हवे मोर परान। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटत हवे मोर परान। माँ कसम तोर चेहरा वो, छूटत हवे मोर परान। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटत हवे मोर परान। माँ कसम तोर चेहरा वो, छूटत हवे मोर परान।